का रउआ हाल ही में नेटफ्लिक्स पर रिलीज भइल फिल्म डू पट्टी देख ले बानी? अगर ना तो रउरा ई जान के खुशी होई कि ई एगो अइसन थ्रिलर हा जवन रउरा के आखिर ले व्यस्त राखी। एह फिल्म में कृति सैनन, काजोल आ शहीर शेख के मुख्य भूमिका बा। बाकिर का ई फिल्म सचहू देखे लायक बा। आई सभे मिल के एह फिल्म के रहस्यमय पहलू के खोजल जाव। कहानी के शुरुआत भइल बा। फिल्म के शुरुआत एगो पैराग्लाइडिंग दुर्घटना से होला जवन एगो मोड़ बन जाला। काई हत्या के कोशिश रहे कि खाली एगो साधारण दुर्घटना? ई सवाल पूरा फिल्म में रउरा के परेशान करत रही। कहानी दू गो जुड़वा बहिन सौम्या आ शैली दोनों के भूमिका कृति सैनन के इर्द गिर्द घूमेला। सौम्या चुपचाप आ सुशील बाड़ी, जबकि शैली विद्रोही आ ईर्ष्यालु बाड़ी। दोनों बहिनन आ ओह लोग के जिंदगी में आवे वाला एगो अमीर नवही ध्रुव, शहीर शेख के बीच के तनाव कहानी के अउरी जटिल बना देला। रहस्य के परत परत के बा। जैसे जैसे कहानी आगे बढ़त जाला, हमनी के पता चलेला कि ध्रुव के ब्याह सौम्या से हो रहल बा, लेकिन उनकर नजर हमेशा शैली पर रहेला। खाली प्यार बा कि कुछ और। एहिजा कहानी में कई गो मोड़ बा जवन दर्शकन के सोचे पर मजबूर कर देला। काजोल पुलिस निरीक्षक विद्या ज्योति के भूमिका में बाड़ी जे एह मामला में गहिराह जाके सच्चाई के उजागर करे के कोशिश करेली। भावना के तूफान के रूप में कृति सैनन अपना डबल रोल में शानदार प्रदर्शन कैले बाड़ी। एह लोग के अभिनय से दोनों बहिनन का बीच के टकराव के एहसास होला। एह फिल्म में घरेलू हिंसा जैसन गंभीर विषय उठावल गैल बा जवना से कहानी के गहराई त मिलत बा, बलुक दर्शकन के सोचे पर भी मजबूर कर देहल गैल बा। कृति कहली कि एह विषय पर आधारित फिल्म के हिस्सा बने से ऊ भावनात्मक रूप से जुड़ल रहली। अंत के ओर बढ़ल बा। फिल्म के अंत से रउरा सोचे के मजबूर हो सकेला। का हमनी के न्याय मिल जाए? का सौम्या अपना बहिन आ अपना पति के बीच के जाल से बाहर निकल पाई? फिल्म के समापन जैसे जैसे दर्शकन का सोजा बहुते सवाल रह जाला। अंतिम बात, डू पट्टी ऐसन फिल्म हा जवन रउरा के अपना सीट का किनारा पर ना छोड़ी। एह में रहस्य, भावना आ सामाजिक मुद्दा के एके साथे मिलावल गैल बा। अगर रउरा थ्रिलर आ ड्रामा के शौकीन बानी त ई फिल्म रउरा खातिर बढ़िया विकल्प हो सकेला। त रउरा का इंतजार करत बानी? अब देख आ रहस्य में भटक जाएं।